अवइया विधानसभा चुनाव के सेती प्रदेश के अलग-अलग जिला म मतदाता जागरूकता के कार्यक्रम चलाए जात हे। इही कड़ी म बलौदाबाजार के जिला निर्वाचन अधिकारी अउ कलेक्टर चंदन कुमार के निर्देश म जिला के अलग-अलग विकासखंड अउ तहसील म घलो मतदाता जागरूकता कार्यक्रम चलत हे। इही कड़ी म पलारी म घलो एक आयोजन करे गिस, जेमा जनपद पंचायत पलारी के सीईओ रोहित नायक ह बताइन कि नवा मतदाता मन ल लोकतंत्र के महत्व बताए बर अइसे कार्यक्रम के आयोजन करे जात हे, जेखर ले ओमन मन लोकतंत्र के महत्व ल समझें अउ शत-प्रतिशत मतदान में अपन भागीदारी निभावें। आज हमारे विकासखंड पलारी में जिला प्रशासन बलौदाबाजार के निर्देशानुसार मतदाता जागरूकता कार्यक्रम का आयोजन किया गया है नगर भवन में। इसमें हमारे पलारी विकासखंड के जो पलारी के स्कूल के बच्चे हैं, उनके द्वारा सामूहिक नृत्य के माध्यम से जहाँ-जहाँ लो परसेंटेज है वोटिंग के, वहाँ के लोगों को मतदान के लिए हमने प्रोत्साहित करने का निवेदन किया है और सभी बच्चों को अपने पालकों से ये आग्रह करने के लिए कहा है कि इस बार जो है हम 100% मतदान सुनिश्चित करेंगे और हमारा जो बलौदाबाजार का दामाखेड़ा से सोनाखान करेंगे 100% मतदान का जो हमने थीम निर्धारित किया है, इस पे हम 100% सफल होंगे। उनकर कहना रहिस हे कि ए अभियान में स्कूल पढ़इया लइका मन के संगे संग युवा मतदाता मन घलो बहुत उत्साह के साथ में भाग लीन अउ संकल्प लीन कि अवइया विधानसभा लोकसभा चुनाव म शत-प्रतिशत मतदान में भागीदारी निभाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।